छोड़ दिए झूठे खाली चोर आदमी। चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ। चाचा चाहो निमन बना ले। अच्छा अभी मजा आएगा। ये लागत हो ये बना मार्क्स उतार मास्क हटावा था मार्क्स उठा हमारे एगो खसी चोरी भइल चाचा खसी आ ई चोरा के शायद ये भागल बा ई मास्क लगा लेल बा आ हमनी वही बेरा से खोज लेता ई खसी ने भसेरवा के उन्हीं से चोरैलन ह तो मास्क हटावा मास्क देखी फोटो भी देखे तो चाचा ई फोटोवा बा कि नहीं निकल आई तो मास्क हटाओ ना ना रहे दी मास्क हटा रहे दी ना हई बुझा हई ये बुझाता कि ना हो हई फोटोवा में देखबा ई बुझाई था कि ना ये काम नहीं ये फांसी एगो चोरा लेल भसेरवा से आए नहीं भागल बा मास्क उतारे ला कहले तो हटाते नहीं थे ए हटा तो मास्क मास्क रहे दा मास्क हटाओ रहे दी देखो बाकी ना ये बाकी ना चेहरा लौका था कि ना एकरे जैसन फोटो खींचले रही मतलब एगो फांसी चोरा ले 10 किलो के फांसी आ भागल बा अभी पता चलक हमनी पीछा कहनी है तो एक तन का को आदमी फांसी फांसी कहाँ बा बता न त मान बता कहाँ रे हम ना ले ले बनी ना ले ले बारा खड़ा होता फांसी मतलब 10 किलो के फांसी चोरा लेल ई हो गल 5-6 दिन आजू पकड़ाइल है नहीं शायद एकला घर बा बतेबे न करेला घर के बारे में हां आई मास्क नहीं के हटावता फोटो खींच ले बारी फोटोवा देखइबा फोटोवा बा चेहरा मिलत कि ना दिखाओ फोटो देखता ना तो देखी ना घर कहां बोल रहा आई चोराइले बताओ खड़ा होता बताओ हम नहीं ले ले बताओ के कहाँ बेच ले बताओ अभी अभी ये लंग बताओ चाचा ले ले बारन ये चाचा हां चाचा ले ले बारन चाचा हटा था सही बात बा का चलो हम भाई आयल बनी हमर घर नीलकंठवा नेपाल में चली बरिया हम आयल बनी बरिया जायला बा देखी चाचा सही बताई बरिया जायला बा हम फोटो बा मोबाइल दूसरा से सही बता हम एकदम सही बोलतनी हमर नाम चली हमरा पहुंचई के घरे बा चली ना हां चली हम यो भाई फेरल बना देखी चाचा हकीकत बता दी ना तो हमनी भाई पुलिस बोला है ठीक बा हमनी पुलिस भाई काहे के 10 किलो के खांसी चोरी भइल सही बताओ खसी के सही बताओ मारे के देखे ओ ना चाचा ले ले बारन ई बताओ ओ चाचा हमरे संग काम करेला मिल के चाचा हां मारिए ना प्रशासन बुला दिया जाएगा वो आप कहिएगा ये हकीकत बतावे कि कहां बा मारे के नहीं मारबो तो हां हम आयल बनी त चली हम सुनी हां ले ले कौन बाबा चाचा ले ले बारन खाली हमरा के भाषा चाचा कहां के बड़न चाचा हमको भेटा रहे चौक पर हमको भेटा रहे कहता कि सरे में चाचा है ने हम बरिया जाए परसों जाने वाला बरिया है ने आवाज जाओ चाचा कहां बा यहाँ घर बा यहाँ घुमरी अच्छा छोड़ी उ सब बात पहले एकरा से हकीकत पूछता नहीं है ने ए जी हम चली ना हम चली ना अरे बाहर आ हे ना जा हकीकत रहे द अंदर हकीकत अंदर में रहे दा पहले देख ई बानू ये नु बा उ कहां थी ना का हमरा के कितना में बेच हमरा कहीं हमरा एक से एथिए नहीं थे कितना में बेचले रहे कितना में कोई के कह दी उ आदमी ओइसन कह तो 200 रुपया ले ला दे ओइसन आदमी कोई के कह दी 200 में बेच हां 200 में चाचा ले लेलन कह तक हम ना बताएम केहू के कहता कोई के कह दी 200 में
कहता दुइये वही तो कहती हुआ है वैसा आदमी कहता दुइये सौ का घर छोड़ दिए झूठा तो छोड़ दिए खाली चोर काहे हमरा वीडियो देखा